सलाम एंड वेलकम टू द शो सना एक पाकिस्तानी। बहुत सारे पाकिस्तानी नौजवान अमेरिका के अंदर अपनी ज़िंदगी का एक बड़ा हिस्सा बसर करते हैं, या तो काम करने के हवाले से या फिर पढ़ने के हवाले से। आज के इस एपिसोड में उन चंद पाकिस्तानियों से आपको मिलवाएंगे जो यहाँ पर ना सिर्फ एक बहुत ही स्ट्रॉन्ग रोल प्ले कर रहे हैं, बल्कि पाकिस्तान के हवाले से बहुत गहरे और मोहब्बत भरे जज्बात भी रखते हैं। शुरुआत करते हैं न्यू जर्सी में अपना करियर बनाने वाले एक पाकिस्तानी मॉडल से, जो कि न्यूयॉर्क के अंदर मॉडलिंग इंडस्ट्री में अपना कदम रख चुका है। इसके अलावा ना सिर्फ एक अच्छा सिंगर भी है, बल्कि स्पोर्ट्स में भी दिलचस्पी रखता है। अपने करियर के हवाले से वो क्या कुछ सोचता है, आइए उसकी ज़बानी जानते हैं। मोहम्मद हसन हमारे साथ हैं। मोहम्मद, कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र, everything's good, thank you very much. अच्छा, ये बताएं कि कितने अरसे से यूएसए में रह रहे हैं? About 20 years. अच्छा, तो ये जो सब कुछ मैंने आपके बारे में जब आपकी प्रोफाइल सुनी भी पढ़ी भी, तो आपने इतना कुछ किया है, मॉडलिंग भी आपने की है, क्रिकेट का भी आपको शौक़ है, आप पढ़ते भी पढ़ाई में भी बहुत अच्छे थे, और फिर ये कि इसके अलावा आपने अपना बिजनेस भी शुरू किया है। तो इतनी सारी चीज़ें करते हुए कभी थकते नहीं थे? Absolutely, especially mentally. But you know what? I have a lot of interest in different things. Though you know, I have no regrets, and hopefully, you know, I'll be successful in one or more of these things. And just you know, as long as I manage my time properly. Energy goes in the right directions. I'm all right. अच्छा, चलो एक एक करके हम बात करते हैं। सबसे पहले तो ये बताओ कि आपने स्टडीज़ में क्या किया है? I got a bachelor's degree in economics and statistics. I graduated from Rutgers University last year. और उसके बाद मॉडलिंग का ख्याल क्यों आया? Actually, modeling was from the beginning. Actually, I was recommended by teachers and some other people to actually try it. So for the first couple of years in college, that's what I did to make money. अच्छा, वैसे मोहम्मद से हमें काफ़ी सारी और भी बातें करनी है, इसलिए शायद चलते हुए हम थक जाएंगे, हम बैठ जाते हैं। क्या ख्याल है मोहम्मद? ठीक है। अच्छा, आपने जैसे जिक्र किया कि आपको स्कूल में टीचर्स वगैरह कहते थे, तो स्टूडेंट लड़कियां जो थी वो भी कभी लाइनें मारती थी खूब? I like to say that's true. अच्छा, फिर उनको पता चलता था आप पाकिस्तान से हो, तो कभी ऐसा होता था कि उनको पता चलता कि पाकिस्तानी लड़के भी अच्छे होते हैं? There you go. I don't know about that, but hopefully I made Pakistani dudes seem okay. अच्छा, अब मॉडलिंग का थोड़ा सा बताएं, कब स्टार्ट किया इस प्रोफेशन में, पहला ब्रेक कब मिला और फिर रिस्पॉन्स कैसा आया? I started, let's say I would say my freshman year in college. I sent my pictures out to a modeling agency in Philadelphia. Luckily, I got scouted. They brought me over to Philly. Did a couple of fashion shows. I did fashion modeling for a couple of designers, Rock and Soul, and I would do it with extra cash, and it did help me out a little bit. तो इसका रिस्पॉन्स कैसा मिला? क्योंकि पाकिस्तानी होने की ऐसे से कभी-कभी मुश्किल भी पेश आती है, फिर लोग कहते हैं कि पता नहीं आप इस प्रोफेशन में आगे चल पाएंगे, नहीं चल पाएंगे। Obviously, when it comes to modeling, going you know, very big, you know, for example, some of the guys who make a lot of money in modeling, it is a little tough, considering that mainstream modeling is white. ठीक है। अच्छा, मोहम्मद के बारे में एक बहुत ही इंटरेस्टिंग चीज़ जो शायद मैं इस शो की इनके इंटरव्यू के शुरू में नहीं आप लोगों से शेयर कर चुकी थी, वो ये कि ये इतने मल्टी टैलेंटेड आदमी हैं कि इनके अंदर सिर्फ 2 या 3 चीज़ों का इंटरेस्ट नहीं, म्यूज़िक के हवाले से भी इन्होंने बहुत अच्छा काम किया। मोहम्मद, म्यूज़िक में क्या कुछ किया, हमारे ऑडियंस को बताएं। Started music about 3 or 4 years ago, actually under the stage name A to Z. My first name Aziz with a 2 in the middle. So that would be my stage name. I started doing that a few years back. Luckily, I got a good fan base, and from there I was contacted by a record label called Flavor Music Records down in Florida. I shot a music video with them last year, and still waiting for its release, and we'll see where that takes me. चलें, बहुत बहुत शुक्रिया मोहम्मद हसन। ये वो पाकिस्तानी बच्चा है, वो पाकिस्तानी लड़का है जो कि यहाँ पर एक काम नहीं बल्कि कई काम करे और हर काम के अंदर इसने अपना नाम बनाने की कोशिश की है। अभी इसके पास एक लंबा सफ़र, एक लंबी उम्र बाकी है। इसने वो स्ट्रगल फेज़ जो इस वक्त ये गुजार रहा है, इसको कभी ना कभी ख़त्म करना है। लेकिन ये उन पाकिस्तानियों के लिए जो कि अपने मुल्क में रहते हैं, एक अच्छी एग्जाम्पल है कि वो पाकिस्तान के अंदर रहते हुए या फिर पाकिस्तान से बाहर रहते हुए भी हर वो शौक़ जो कि उनके अंदर मौजूद है, उस ख्वाहिश को पूरा करने के लिए कम अज़ कम कोशिश कर सकते हैं। मोहम्मद ने स्टेप उठाया, मोहम्मद ने कोशिश की, और आज वो यहाँ के मुख्तलिफ प्रोफेशंस में नाम भी कमा रहा है। अब पाकिस्तान के अंदर जो यंगस्टर्स रहते हैं उनके लिए ये ज़रूर इंपॉर्टेंट है कि वो उस कोशिश में आगे बढ़ें, जो कि शौक़, जो जज्बा उनके अंदर किसी एक प्रोफेशन से मुताल्लिक है, खुदा उनको कामयाब करे ना करे, ये उनकी लगन के ऊपर डिपेंड करता है। अमेरिका में कई ऑर्गेनाइजेशंस ऐसी हैं जिन्होंने पाकिस्तानी एंटरप्रेन्योर के लिए खासा काम भी किया और उनको एक नई ज़िंदगी अपने बिजनेस के पॉइंट ऑफ व्यू से शुरू करने का मौका भी दिया। ऐसी एक पाकिस्तानी एंटरप्रेन्योर से आपको मिलवाते हैं। इसके लिए हमें ज्वाइन किया है दुबई से रुमैसा मोहानी, जो कि फाउंडर और सीईओ हैं E8 नामी कंपनी की। इनसे पूछते हैं कि ये कंपनी है क्या और आखिर GIST के साथ इनका ताल्लुक किस तरह से जुड़ा है। रुमैसा, सबसे पहले तो बहुत बहुत शुक्रिया हमारे शो में आने के लिए। जी, बहुत बहुत शुक्रिया आपका भी। अच्छा रुमैसा, सबसे पहले तो ये बताएं कि आपकी जो E8 नामी कंपनी है ये है क्या?
E-Aid ایکچولی شارٹ فارم ہے ایجوکیشنل ایڈ کا, اور یہ بیسیکلی آن لائن ٹیوٹرنگ کمپنی ہے جو ہم نے تیار کی ہے. میں پرسنلی ایک ٹیچر ہوں, پچھلے 15 سال سے میں یہاں UAE میں اور اس سے پہلے پاکستان میں بھی ٹیچنگ کی ہی لائن میں تھی, اور ہائی اسکول اور اپر لیول کے اسٹوڈنٹس کو پڑھاتی رہی ہوں. میری فیملی بھی اسی لائن میں تھی. تو مجھے اسٹوڈنٹس یہ کہتے تھے کہ اب زمانہ چونکہ انٹرنیٹ کا ہے اور وہ ٹریولنگ اتنی مشکل ہو گئی ہے, ان کو آنا جانا مشکلات دوسری بھی رہتی ہیں, تو انہوں نے یہ شروع کیا کہ آپ ہمیں آن لائن پڑھانا شروع کریں, ہمارا ٹائم بچتا ہے. تو اس طرح کی باتوں کی وجہ سے انہوں نے خود ہی مجھے سجیشن دی کہ آپ کیوں نہیں ہمیں آن لائن ٹیچنگ شروع کر دیں. تو میں نے آہستہ آہستہ کچھ اسٹوڈنٹس کو آن لائن ٹیچنگ شروع کی. اب یہ ہوا کہ جب یہ جسٹ والا کا میرے پاس ایک دفعہ ان کا کچھ میسج آیا انٹرنیٹ پہ کہ یہ کوئی ایسا پروجیکٹ انوویٹیو پروجیکٹ کے بارے میں کہہ رہے تھے کہ آپ سامنے لائیے, تو میرے ذہن میں یہی پروجیکٹ آیا کیوں نہ آن لائن ٹیچنگ, کیونکہ یہ ٹیکنالوجی بھی ہے اور آف کورس لٹل انوویٹیو بھی تھا. تو میں نے ان کو یہ اپنا سبمٹ کیا کہ میرا یہ آئیڈیا ہے, اور ان کو پسند آیا, انہوں نے اس کو باقاعدہ سلیکٹ بھی کر لیا. اور اس کے بعد ظاہر بات ہے کہ سیمی فائنل اور پھر فائنل میں باقاعدہ اس کا میں نے بزنس پلان تیار کیا آگے فیوچر کے لیے بھی کہ اس کو ہم کس طرح سے چلائیں گے, اس کی اگر فنڈنگ ملی یا ہم کس طرح سے اس کو بڑے پیمانے پہ چلا سکتے ہیں. اور خاص طور پہ پاکستان اور ورلڈ اوور, ناٹ اونلی پاکستان بلکہ پوری دنیا میں اسٹوڈنٹس آن لائن تو کہیں سے بھی پڑھایا جا سکتا ہے. تو ہم نے یہ ان کو پاس سبمٹ کیا اور سلیکٹ ہو کے پھر سیمی فائنل, پھر فائنل, اور پھر ماشاءاللہ پھر میں یعنی بیسٹ فیمیل انٹرپرینور کا ایوارڈ بھی ان سے ملا مجھے. تو یہ ایک بہت اچھی میرے لیے انکریجمنٹ تھی. حالانکہ میں اس سے پہلے کبھی کسی انٹرنیشنل مقابلوں میں نے حصہ نہیں لیا, لیکن میں پرسنلی ایک بزنس ٹیچر ہوں, تو یہ میرے لیے ایک بزنس کو ایک اپنے اسکلز کو سامنے لانے کا ایک موقع تھا, بہت اچھا میرے لیے, جو میرے لیے فائدہ مند کافی ثابت ہوا. اچھا رمیسہ, بیسٹ فیمیل انٹرپرینور کا ایوارڈ آپ کو ملا, اور اس کے علاوہ نہ جانے کتنی مشکلات بھی آپ کے راستے میں آئی ہوں گی, لیکن آپ نے کامیابی کا سفر بہت کامیابی اور زبردست طریقے سے آپ نے یہ سفر طے کیا. GIST سے جب آپ کا پہلی بار رابطہ ہوا تو آپ کو لگا تھا, کیونکہ ہمارے یہاں انٹرنیٹ لوگ استعمال تو کرتے ہیں لیکن زیادہ تر فیس بک, ٹویٹر, اس قسم کی چیزیں, انفارمیشن سے متعلق بعض اوقات ہم صحیح بینیفٹ نہیں حاصل کر پاتے, تو آپ کو شروع میں سمجھ آیا تھا کہ مجھے کس طرح سے بینیفٹ لینا چاہیے؟ پہلے تو مجھے ایکسپیکٹ ہی نہیں کر رہی تھی کہ میں سلیکٹ ہو سکوں گی, لیکن جب انہوں نے مجھے پہلی بار میرے پاس کال آئی کہ آپ کا یہ سلیکٹ ہو گیا ہے, تو اس کے بعد مجھے احساس ہوا کہ نہیں, اٹ ہیز ٹو بی ٹیکن سیریسلی. اور اس کے بعد یقیناً پھر ان لوگوں سے مسلسل مجھے ہیلپ ملی رہی ہے, اور کنٹینیوسلی یہ لوگ ہمارے کانٹیکٹ میں رہتے ہیں, اور مسلسل روز یا ہر 2-3 دن میں ان کے پاس سے کوئی نہ کوئی میسج آتا ہے میرے پاس کہ آپ کیا کر رہی ہیں, یا آپ کو کیا ہیلپ چاہیے, ہم آپ کی کس طرح سے ہیلپ کر سکتے ہیں. انہوں نے ہمیں اور بھی بہت سے لوگوں کے کانٹیکٹس دیے, اسپیشلی ڈیورنگ دا ہول پروسیس آف مائی کمپٹیشن. انہوں نے کافی لوگوں کے کانٹیکٹ ہمیں دیے, جیسے کہ جو مینٹورز ہوتے ہیں ہمارے, مختلف جو لوگ انڈسٹری اسپیشلسٹ تھے, ان سے ہمارے انہوں نے لنکس کروائے, اور ان سے مجھے بہت زیادہ ہیلپ ملی اپنے بزنس پلان کو بہتر بنانے میں, کیونکہ انہوں نے کئی چیزیں میری ماڈیفائی بھی کی, مجھے آگے کا فیوچر بتایا. ظاہر بات ہے میں اتنی زیادہ انڈسٹری میں تو تھی نہیں پہلے, میں بالکل نئی اس لائن میں, تو مجھے ان سے بہت زیادہ ہیلپ ملی, اور میرا خیال ہے کہ ان کی ہیلپ کے بغیر میں شاید یہاں تک نہ پہنچ سکتی. تو یقیناً جسٹ کے لیے میں بہت تھینکفل ہوں اس آرگنائزیشن کی, اور بڑی سرپرائزنگلی بڑی اچھی آرگنائزیشن ہے. میرا خیال ہے کہ اور بھی تمام لوگوں کو اس سے ضرور فائدہ حاصل کرنا چاہیے اور آگے آنا چاہیے اس طرح کی آرگنائزیشنز کے ساتھ. تھینک یو سو مچ. رمیسہ موہانی ہمارے ساتھ موجود تھی, فاؤنڈر اور CEO تھی E8 کی. پاکستانی ینگسٹرز یہاں پر بہت ایکٹیو رول پلے کر رہے ہیں, نہ صرف یہ کہ اسکولز اور کالجز کی سطح پر بلکہ مختلف آرگنائزیشنز کے پلیٹ فارم کے حوالے سے بھی. مزید بھی اس بارے میں بات ہوگی لیکن اس بریک کے بعد. میں یہاں پر آنے کے بعد ان تمام امریکنز کی جو کہ اصل میں جن کے انسیسٹرز پاکستان سے تعلق رکھتے ہیں, ان کی سوچ جاننا چاہتی تھی کہ اس وقت وہ پاکستان جو کہ میپ کے اوپر موجود ہے دنیا کے, اس پاکستان کے بارے میں یہ پاکستانی بچے جو کہ عرصے سے یا شاید بچپن سے ہی نہیں پاکستان گئے ہیں کیا سوچتے ہیں. جی ان لوگوں کے ساتھ بات کرنے کا موقع, ان کی سوچ جاننے کا موقع ملا. بہت سارے سوالات تھے, ان کے بہت سارے کنسرنز تھے, اور میں کوشش کروں گی کہ جب ہم اس جرنی میں ساتھ ساتھ چلیں, جب آپ سب میرے ساتھ ہوں گے, تو اس جرنی میں ہم ان ایشوز کو ٹارگٹ کریں جو یہ پاکستانی یہاں رہتے ہوئے سوچتے ہیں, اور جو کچھ پاکستان میں ہو رہا ہے وہاں کے جو ینگسٹرز سوچتے ہیں وہ ان لوگوں تک پہنچایا جائے.
پاکستانی اسٹوڈنٹس کی ایک بڑی تعداد امریکہ کی مختلف یونیورسٹیز کے اندر پڑھنے کے لیے آتی ہے. کئی پاکستانی اسٹوڈنٹس ایسے ہیں جو کہ اپنی کمیونٹی کے لیے بھی بہت کچھ کرتے ہیں، اور اس کے علاوہ وہ پاکستانی ہونے کی حیثیت سے جو ایک بڑی ذمہ داری ان کے کندھوں پر ہے اسے کس طرح سے پورا کرنے کی کوشش کرتے ہیں. آئیے ان کی زبانی جانتے ہیں. میں بالکل ویسے یہاں آنے کے بعد پکوڑے اور چنے چاٹ جو ہوتا ہے اور دہی بڑے، بس وہ ایک پرانی یادیں تھی، بھولی بسری باتیں رہی، لیکن اب وہ کہاں رہا. تھوڑا سا آپ لوگوں سے ایک انٹروڈکشن چاہوں گی. میرا نام محمد ارسلان اللہ شریف ہے اور میں جرنلزم اسٹوڈنٹ ہوں ایٹ دی یونیورسٹی آف میریلینڈ کالج پارک. اس کے علاوہ میں ڈفرینٹ کیمپس بیسڈ نیوز پیپرس کے لیے لکھتا ہوں اور اپنے پاکستان اور مسلم کمیونٹی کو پورٹرے کرتا ہوں. اینڈ اس کے علاوہ کراچی میں ایک آرگنائزیشن میں نے فاؤنڈ کی تھی وین آئی واز ان پاکستان ان 2003. آئی فاؤنڈیڈ دیٹ آرگنائزیشن. اس آرگنائزیشن کا نام کراچی اسٹالورٹس لیو کلب ہے. میں چاہتا ہوں کہ ہر کسی کو ایک جیسی ایجوکیشن ملے. تو جس اسکول سے میں نے خود پڑھا اس اسکول میں اور اس کے علاوہ ڈفرینٹ پرائیویٹ اسکولس میں ہم لوگ اسٹوڈنٹس کو پڑھاتے ہیں. آپ کی طرف آتی ہوں، آپ کیا کرتی ہیں؟ میرا نام ازکا عثمانی ہے اور میں اس وقت نووا کمیونٹی کالج سے انڈر گریڈ کر رہی ہوں بزنس میں، اور 1 سال پہلے میں نے ہائی اسکول سے گریجویٹ کیا تھا. تو اس وقت بیسکلی اسکول چلتا ہے، اسکول بھی چلتا ہے، پکوڑے بھی چلتے ہیں ساتھ ساتھ بھی چلتی ہے، سب بھی چلتا ہے. چلے ٹھیک ہے. اچھا آپ کیا کرتی ہیں؟ جی میرا نام ہے ماوش رضا. آئی جسٹ ریسنٹلی گریجویٹڈ فرام یونیورسٹی آف میریلینڈ بالٹیمور کاؤنٹی، اور ابھی میں انٹرنشپ شروع کر رہی ہوں ٹریڈ ڈپارٹمنٹ کے ساتھ. مگر پچھلے سال میں نے ایک ڈاکیومنٹری شروع کیا تھا، تو جسے ارسلان ابھی کام کر رہے ہیں آرگنائزیشن کے ساتھ، لوگوں کو ہیلپ کر رہے ہیں. میں چاہتی ہوں میں لوگوں کو اپنے اسٹوریز کا پوچھوں. تو جو بالٹیمور میرے کمیونٹی کے پاس ہے، ان لوگ کے پاس بہت سارے ڈفرینٹ ٹائپس آف لوگ ہیں. امیگرینٹس ہیں، ہوملیس لوگ ہیں، ورکر لیبر رائٹس جس کے پاس زیادہ رائٹس نہیں ہوتے ہیں. تو میں چاہتی ہوں میں ان لوگ کا اسٹوری میں سنوں اور پھر سب کو دکھاؤں. جو جنرل پرسیپشن ہے لوگوں کا پاکستان میں رہنے والوں کا، وہ یہ ہوتا ہے کہ جب اسٹوڈنٹس پاکستان سے نکلتے ہیں، کیونکہ آپ لوگ ماشاء اللہ زیادہ تر اس میں سے پڑھ بھی رہے ہیں یہاں پہ، تو وہ یہ سوچ کر نکلتے ہیں کہ ہم نے کچھ بننا ہے اور اس کے بعد واپس آنا ہے. تو آپ کے ساتھ جو اور اسٹوڈنٹس ہوتے ہوں گے جو یہاں پر ہوتے ہوں گے، اس میں سے کتنے فیصد ایسے لوگ ہوتے ہیں جو کہ واپس پاکستان جاتے ہیں اور وہاں پر کام کر پاتے ہیں؟ آپ سے میں جاننا چاہوں گی. زیادہ تر جو پاکستانی یہاں پر آتے ہیں ان کو obviously مشکلات کا سامنا کرنا پڑتا ہے، اور جب وہ سیٹل ہو جاتے ہیں ان کی کوشش یہ ہوتی ہے کہ یہیں پر رہیں. لیکن کچھ کافی لوگ ہوتے ہیں کہ ان کا جذبات ان کے اندر ہوتا ہے کہ پاکستان واپس جانا ہے. Not all of them do. ایک یہ مسئلہ ہوتا ہے کہ جو میں بھی چاہتی ہوں کہ میں لائر بنوں، یہ پالیٹکس میں جاؤں، اس کے بعد پاکستان جاؤں، پاکستان میں سیاست میں جاؤں. لیکن ایٹ دی اینڈ آف دا ڈے میں یہاں پر کیونکہ رہ رہی ہوں تو مجھے پاکستان کے بارے میں اتنا کچھ نہیں پتہ کہ جتنا وہاں کے جو نیٹو پاکستانیز ہیں ان کو پتہ ہے. اگر پاکستان جانا چاہتے ہیں تو کوشش کرنی چاہیے کہ پاکستان سے بندہ اٹیچڈ بھی رہے اور اپنے آپ کو اپ ٹو ڈیٹ کرے. یعنی آپ کا مطلب یہ ہے کہ لوگ یہاں پر یہ سوچ کر آتے ہیں کہ ہم کچھ ٹائم کے لیے آئیں گے، لیکن اس کے بعد وہ یہاں پر ہی پرماننٹلی سیٹل ہو جاتے ہیں. لیکن اگر آپ یہاں سیٹل بھی ہو جائیں تو کم از کم آپ کو یہ ضرور یاد رہے کہ پاکستان بھی ایک ملک ہے اور وہ آپ کی آئیڈینٹی ہے. اچھا آپ مجھے ایسا لگا کہ واقعی اس آئیڈینٹی کو بھولے نہیں ہیں. آپ نے مجھ سے کہا کہ ہم لوگ یہاں رہتے ہوئے پاکستانی بچوں کے لیے فنڈ جمع کرتے ہیں، جبکہ آپ خود اسٹوڈنٹ ہیں. تو مجھے یہ بتائیں لوگ کتنی آپ کی ہیلپ کرتے ہیں اس چیز میں، کیونکہ ایک بچہ جو پڑھ بھی رہا ہو اس کے ساتھ ساتھ وہ کام بھی کر رہا ہو، تو یہ کیسے کیا واقعی لوگوں کی طرف سے مدد ملتی ہے؟ میں یہی اس میں کہنا چاہوں گا کہ ہیلپ ہم کو اسی لیے بہت لوگ ہیلپ کرتے ہیں جن کو پتہ چلتا ہے اینڈ دین دے سی کہ ہم واقعی کام کر رہے ہیں. بہت لوگ ہیلپ کرتے ہیں، بٹ میجورٹی آف دیم وہ لوگ ہیں جن کے ساتھ میرا بہت پرانا ریلیشن شپ ہوتا ہے، بہت پرانا اٹیچمنٹ ہوتا ہے، میرے فرینڈس، میرے فیملیز، اینڈ ان کے تھرو جو میرے کانٹیکٹس بنتے ہیں. بٹ پبلکلی ہم کو وہ سپورٹ نہیں ملتا کیونکہ میرے نام کے ساتھ کوئی بھٹو نہیں ہے، میرے نام کے ساتھ کوئی خان نہیں ہے، میرے نام کے ساتھ کوئی مشرف نہیں ہے، اور میں کوئی جرنل نہیں ہوں. میں کسی اور اگر میں بلاؤں، میرے نام کے ساتھ بھی کچھ نہیں ہے، صرف میرے بابا جی کا نام ہے اور وہ ہے مرزا. اور میں یہ سمجھتا ہوں کہ ہمارے لوگ صرف کھوکھلے نعروں کے پیچھے جاتے ہیں. اس کے علاوہ میں یہ بھی کہنا چاہوں گا کہ ہم لوگوں کو جب تک ریکگنیشن نہیں ملے گی، بیکاز پاکستان جا کے لوگ جان دینے کو تیار ہیں، لیکن آپ کہتے ہیں کہ آپ جان دینے کی بات کرتے ہیں، آپ تو ایک کام بھی نہیں کرتے. لیکن جان جب دے گا کوئی کہ جب اس کو ریکگنیشن ملے گی، جب اس کو یہ پتہ ہوگا کہ اگر میں مروں گا بھی تو میرا کام آگے چلے گا، میرا نام آگے نہیں چلے گا. ہمارے پاکستان میں لوگوں کا نام چلتا ہے لیکن کام کسی کا نہیں چلتا. قائد اعظم محمد علی جناح کا کون سا ایسا بیک گراؤنڈ تھا جو وہ اتنے بڑے لائر اور لیڈر بنے کہ آج کوئی قائد اعظم محمد علی جیسے جذبے کے ساتھ اگر میں چاہتا ہوں یا علامہ اقبال کی طرح میں چاہتا ہوں آگے بڑھنے کو، تو کون مجھے پاکستان میں آگے جانے دے گا؟ مجھے بولا جائے گا کہ میں کراچی سے ہوں تو کوئی مجھے بولے گا کہ تم مہاجر ہو، تم ان کا ایجنڈا آگے لے کر جا رہے ہو. کوئی مجھے بولے گا کہ تم سندھی کا ایجنڈا لے کے جا رہے ہو. وی ہیو ٹو ڈیسائڈ کہ ہم
हमने जब टू नेशन थ्योरी पे पाकिस्तान बनाया, हम हिंदुओं से अलग होकर पाकिस्तान आ गए, तो आज हम क्या हैं? सलान ने इतना सच बोल दिया, मुझे लग रहा है आज मेरा आखिरी शो है, मैं आप लोगों को खुदा हाफिज़ कह दूँ, क्योंकि इतना सच तो शायद टीवी पे चल भी नहीं सकता, लेकिन फिर भी मैंने बड़ी मुश्किलों से डाइजेस्ट किया। और मेरे ख्याल से मेरे जैसे बहुत सारे पाकिस्तानी जो हैं वो इसको डाइजेस्ट करना चाहते हैं, क्योंकि जब तक आप मुश्किल चीज़ों को हज़म नहीं करेंगे आपको सख्त हालात में जीने की हिम्मत नहीं मिलेगी, और ये हिम्मत ही हम पैदा करना चाहते हैं। और प्लीज़ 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 इस प्रोग्राम को कल से बंद मत करिएगा, वो इसलिए क्योंकि यही सच वो है जो कि पाकिस्तानी सुनना चाहते हैं। अच्छा, आप मुझे बताएं, मुझे तो यहाँ आके एहसास हुआ कि मेरी पूरी सैलरी जो है वो घर के खर्चे में खत्म हो जाती है, तो यार यहाँ पर भी पेट्रोल वगैरह सब महंगा है, क्योंकि मुझे तो बिल्कुल अंदाज़ा नहीं था। तो क्या वाकई ऐसा होता है? हाँ जी, मैं स्पेशली क्योंकि मैं स्टूडेंट रहती हूँ, काफ़ी पता चलता है, अच्छा खासा जेब से पैसे निकलते हैं जब आपने गैस भरवाने जानी होती है। और देखिए यहाँ मक्खियाँ भी होती हैं, मक्खियाँ भी होती हैं, सिर्फ पाकिस्तान में मक्खियाँ नहीं होती। तो यहाँ पर भी मतलब वही होता है कि पाकिस्तान में जो लोग होते हैं वो समझते हैं कि जी अमेरिका जाओगे तो जन्नत है, वहाँ पर जाओगे तो आराम से आपको जॉब मिल जाएगी, आप पैसे भेज सकते हो, वहाँ पर कुछ भी बुरा नहीं होता, वहाँ पर बस सब कुछ सही है। लेकिन रियलिटी इज़ डिफरेंट। अमेरिका भी एक मुल्क है, यहाँ पर भी लोग रहते हैं, इंसान होते हैं, तो यहाँ पर भी गैस महंगी होती है। यहाँ पर भी पिछले दिनों जब DC में हमारा तूफान आया था तो उनकी बिजली चली गई थी। बिल्कुल बिल्कुल। यहाँ पर भी लोड शेडिंग होती है, यहाँ पर भी सारा कुछ होता है, तो इतना भी कोई डिफरेंट नहीं है। कहते हैं कि दूर के ढोल सुहाने होते हैं, लेकिन इतने भी सुहाने नहीं होते, जब आपको ढोल बजाना पड़ता है तो फिर आपको पता चलता है। अल्लाह ताला भी उन कौमों को बदलता है जो अपनी हालत खुद बदलना चाहती है। और उसके साथ मैं ये कहूँगा कि रिस्क और मौत तो अल्लाह के हाथ में, लेकिन हमारी इज्जत जो होती है वो हमारे अपने हाथ में होती है। जब तक हम अपनी इज्जत करवाना नहीं सीखेंगे, कोई दुनिया में आकर हमारी इज्जत नहीं करेगा। पाकिस्तानी यूथ को एक बात ये कहना चाहूँगा कि मैं अपने फ्रेंड्स में हमेशा से पागल मुझे कहते हैं वो, मुझे भी वैसे अपने फ्रेंड्स में पागल ही कहा जाता है, वो इसलिए कि जो सच बोलता है उस बेचारे को पागल कहा जाता है। बट मैं आई एम प्राउड ऑफ इट कि मैं पागल हूँ, बिकॉज अगर ऐसे पाकिस्तान में हज़ारों पागल हो जाएं तो मेरे ख्याल में पाकिस्तान ठीक हो जाएगा। क्योंकि हमारे यहाँ जब बच्चा बड़ा हो रहा होता है तो लड़की होती है तो कहते हैं इसको डॉक्टर बनाएंगे, लड़का होता है तो इसको इंजीनियर बनाएंगे। और भी कई कामयाब पाकिस्तानियों से आपको मिलवाएंगे, लेकिन इस ब्रेक के बाद। न्यूयॉर्क में कुछ अर्से पहले एक प्रोटेस्ट में मेरी मुलाकात हुई चंद पाकिस्तानी लड़कियों से, जिनको यहाँ पर पढ़ने के अलावा मुख्तलिफ किस्म के मुस्लिम इशूज़ से रिलेटेड प्रोटेस्ट में शामिल होने का मौका भी मिलता रहता है। किस तरह से वो पाकिस्तान को और मुसलमान होने की हैसियत से अपने केस को आगे लेके आती हैं, उनके ख्यालात जानते हैं। इस प्रोटेस्ट के अंदर ना सिर्फ ये कि पाकिस्तान से, इंडिया से बहुत सारे लोग आए हैं, बल्कि कई ऐसे लोग हैं जो कि बर्मा और बांग्लादेश से भी आए हैं, और कई ख़वातीन भी यहाँ पर बड़ी तादाद में मौजूद हैं। ऐसी एक खातून से बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। Where are you from? Bangladesh. Why you are here? I am here because the way we are getting Muslim are treating in this country or all world, Muslim are not treating well as we can expect, especially women. अमरीका में ही नहीं बल्कि दुनिया भर में मुसलमानों के साथ नामुनासिब सलूक हो रहा है, ख़ास तौर पर ख़वातीन के साथ। हर जगह पर ज़्यादती हो रही है। अगर हम अब भी बाहर निकल कर एहतजाज नहीं करते तो मुस्तक़बिल में हम कैसे कामयाब होंगे? ख़वातीन को अपने माशरों में रहते हुए इत्तेहाद पैदा करना होगा। 9/11 का वाक़या 10 साल से ज़ायद का अरसा गुजर जाना, लेकिन आज भी यहाँ के मुसलमान उसके असरात से नहीं निकल सके, और पाकिस्तानी उन्होंने तो शायद सबसे मुश्किल वक्त यहाँ पर देखा है। लेकिन अब की सूरत हाल में रह रहे हैं, और पाकिस्तानियों के लिए मैं वाकई ये बात कहूँगी उन पाकिस्तानियों से जो कि अपने मुल्क के अंदर रह रहे हैं, कि यहाँ पर मैंने बड़ी तादाद में पाकिस्तानियों को बर्मा के लिए प्रोटेस्ट करते हुए भी देखा है। चंद पाकिस्तानी लड़कियाँ यहाँ पर मौजूद हैं, उनसे बात करूँगी, उनसे पूछूँगी कि आखिर क्यों वो आज के इस प्रोटेस्ट में शामिल होने के लिए आई हैं। अस्सलाम वालेकुम। अच्छा, आप लोगों से पूछना चाहूँगी कि आप लोग कहाँ से हो पाकिस्तान में? कराची, पाकिस्तान। और आप लोग? जी, कराची से। अच्छा, आप सब लोग कराची से हो? अच्छा, आज का जो ये प्रोटेस्ट हो रहा है, ये हो रहा है बर्मा के लोगों के लिए, लेकिन बीइंग अ पाकिस्तानी आप लोग इस प्रोटेस्ट में क्या सोच के शामिल हुए हैं? बर्मा में जो हो रहा है वो मुसलमानों के साथ हो रहा है, और एक मुसलमान की हैसियत से हम एक हुज़ूर साहब ने फरमाया हम एक जिस्म की तरह है। अगर एक जिस्म के एक हिस्से को तकलीफ़ पहुँचती है तो दूसरा हिस्सा भी पूरा जिस्म बुखार में हो जाता है। तो हमें भी उसी तरह एक जिस्म की तरह होना है कि अगर हमारे जिस्म का एक हिस्सा, हमारी मुसलमान उम्मत का एक हिस्सा तकलीफ़ में है तो हम सब तकलीफ़ में हों, और अगर हम किसी और तरह सपोर्ट नहीं कर सकते तो इन रैलियोज़ में आके ही सपोर्ट कर सकते हैं। अच्छा, बीइंग पाकिस्तानी आप लोग इतने सालों से यहाँ पर रह रहे हो, इतने साल लग गए हमें लोगों को ये समझाने में, और अभी भी हम ये कर रहे हैं कि हम टेररिस्ट नहीं हैं। क्या वजह है कि क्या हमने अपना केस इतना स्ट्रांगली लोगों के सामने और दुनिया के सामने पेश नहीं किया?
Well, I think हमने अपनी तरफ से तो पूरी कोशिश की, but eventually it's like the media, how the media portrays Pakistan and the people of Pakistan who are living here. You know, for example, the other day I was speaking to a woman, and you know, when she asked me, you know, she was curious, seeing my headscarf, she asked me, where are you from? तो मैंने उनसे कहा कि मैं पाकिस्तान से हूँ, and then you know, I could see she was very afraid to ask me anything else. तो we're just looking at her. I mean, मैं देख सकती थी उसने कभी किसी शायद पाकिस्तानी से बात नहीं की, और जब बात की तो उसे अजीब लग रहा था कि पाकिस्तान वाकई एक्चुअली बहुत अच्छे मतलब लोग हैं, यू नो, जिस समय उससे बात कर रही थी। तो सिर्फ कि पाकिस्तानी बल्कि मैं कहती हूँ हर मुसलमान माइनॉरिटी को सपोर्ट करता है, लेकिन अब मुश्किल कहाँ पेश आई यहाँ पर रहते हुए आप लोगों को कितनी स्ट्रगल करनी पड़ी इस बात को साबित करने में, और दुनिया भर में हर जगह पर कि पाकिस्तानी और मुसलमान ऐसे नहीं है जैसे उनके बारे में सोचा जा रहा है। मैं गवर्नमेंट की बात नहीं करना चाहती, इदारों की बात नहीं करना चाहती, आम इंसान होने की हैसियत से आज भी हम बहुत ज़्यादा सफ़र कर रहे हैं। मेरे नहीं ख्याल से कि हम आइंदा ज़िंदगी में भी इनके दिमाग में से इमेज हटा सकते हैं कि हम मुसलमान हैं और हम टेररिस्ट नहीं हैं, मगर आज भी हम क्लासों में, स्कूल में, इधर उधर जहाँ भी हम स्कार्फ पहन कर जाते हैं, वो हमारा ड्रेस देखते हैं, वो हम इसी तरह कहते हैं कि ये टेररिस्ट हैं। अच्छा, कभी कोई ऐसा बुरा इंसिडेंट कभी हुआ, किसी के साथ कोई वाक़या पेश आया जिससे आप लोगों को बहुत अफसोस हुआ और आप लोगों को लगा कि ये कितना गलत सोच रहे हैं हमारे बारे में? हम एक दफ़ा ये हुआ कि मैं बस बहन के साथ चल रही थी और बस उन्हें गाड़ी से किसी ने चिल्लाया कि go back to your own country, like वहाँ पर आए थे, वहाँ पर वापस गए। मैं तो यहाँ पर ज़िंदा हुई थी, तो मेरा भी ये भी मतलब आप यहाँ पैदा हुई जी, तो ये भी मेरा कंट्री, वो भी मेरी कंट्री, दोनों मेरी कंट्री हैं। जो कुछ यहाँ के पाकिस्तानी अभी बर्दाश्त कर रहे हैं, जिस किस्म की भी सिचुएशन बर्दाश्त कर रहे हैं, अब तो खैर हालात काफ़ी बेहतर होते जा रहे हैं। मेरी कई पाकिस्तानियों से बात भी होती है इस बारे में, उन्होंने कहा कि हमने बहुत मुश्किल फेस गुजारा है, लेकिन अब कुछ हालात बेहतर हुए, लोगों को अब समझ में आ रहा है कि जैसा उनको दिखाया गया था या जैसा उन्होंने देखा था वैसा नहीं था। कितना हाथ इसमें मीडिया ने, कितना हेल्प इसमें मीडिया ने की उस गलत इंप्रेशन को ख़त्म करने में, कितनी हेल्प इसमें गवर्नमेंट्स ने की, पाकिस्तान की हो या यूएस की हो, क्या उन्होंने वाकई हेल्प की भी या नहीं? हेल्प तो मैं कहीं से नहीं देखती, मगर ये है कि जब बहुत ज़्यादा अरसा हो जाता है तो ज़ख़म बढ़ना शुरू हो जाता है। ये इसी तरह की एक बात है कि अब अरसा होना शुरू हो गया, लोग भूलना शुरू हो गए, नए लोग आते हैं जाते हैं, तो इस तरह ज़्यादा नहीं किसी को पता। मगर 9/11 को भी बहुत टेंस होती है, दुनिया देखती है, यहाँ की दुनिया बहुत ख़राब नज़रों से देखती है कि तुम्हें खुद फील गिल्टी होता है, इवन दो वी आर नॉट टेररिस्ट बट स्टिल यू नो। मीडिया की बात है, मुझे नहीं पता मीडिया ने इसके बारे में क्या किया, लेकिन एज़ अ मुस्लिम, एज़ अ पाकिस्तानी, हम लोगों ने अपनी रेपुटेशन को खुद अच्छा किया। क्लासेस यूनिवर्सिटीज़ और कॉलेजेस में जाते हैं तो हमारा अपना बिहेवियर, अपनी जो आदतें होती हैं, ये लोग जब देखते हैं तो फिर इन लोगों को अंदाज़ा होता है कि बिल्कुल ऐसा नहीं है, बल्कि ये जो मीडिया हर एक के साथ करता है वही हमारे साथ भी हुआ है। अच्छा, जॉब के पॉइंट ऑफ व्यू से कभी आप लोगों को, आप में से कोई जॉब वगैरह करता है? जी। अच्छा, जॉब के पॉइंट ऑफ व्यू से कभी आप लोगों को कोई मुश्किल पेश आई कि आप लोगों के साथ अलग से स्कार्फ पहनने के ऊपर कोई आपके साथ सलूक किया गया हो या बात की गई? हर दफ़ा से यहाँ पे यही कहा है कि हर जगह जॉब मिलेगी, यू नो, इक्वल राइट्स, इक्वल लिबर्टी, मगर यहाँ पे ऐसा कुछ नहीं होता। यहाँ स्कार्फ पहन का जॉब मेसीज़ वगैरह में हाई पोजीशंस ये नहीं देते हैं, ये सिर्फ कैशियर्स और जो लोअर जॉब्स हैं वही हमें मिलती हैं। लेकिन इतनी बुरी सिचुएशन को देखते हुए भी क्या आप लोग महसूस करते हो, और अभी भी आप ये कहते हो कि हम जैसे भी हैं, जिस तरह के भी हैं, लेकिन हम बेहतरीन कौमों में से एक हैं और हम प्राउड हैं इस बात पे? जी हाँ। आप सब लोग इस बात से एग्री करते हो? बिल्कुल। ये मेरी वो पाकिस्तानी बच्चियाँ, ये मेरी वो पाकिस्तानी बहनें जिनका ये कहना है कि हम यहाँ, क्योंकि ये असल में यहाँ रह रही हैं, हम तो शायद वो लोग हैं जो कुछ अरसे के लिए यहाँ पर आते हैं, फिर चले जाते हैं, हालात को देखते हैं, घूमते हैं फिरते हैं, लेकिन ये वो लोग हैं जो कि सही मायनों में यहाँ रहती हैं, पढ़ती हैं, नौकरी करती हैं और फिर शायद इनकी शादियाँ होकर भी यहीं सेटल्ड होती हैं। तो जो अच्छा और बुरा वक्त है, जो गर्म और सर्द हालात हैं, वो असल में देखने वाली और उसे बर्दाश्त करने वाली ये लोग हैं। इन्होंने इतने मुश्किल हालात में भी अपने इस्लाम के अंदर जज्बे को और मुसलमान होने के जज्बे को और इससे बढ़कर एक पाकिस्तानी होने के जज्बे को कहीं पर भी कम नहीं होने दिया। मेरी दुआएं इनके साथ है और मैं यही चाहूँगी कि आप सबकी दुआएं भी इनके साथ हों कि इतने मुश्किल हालात में भी आपकी बहनें हमेशा अपनी कौम का सर फ़ख्र से बुलंद किए हुए हैं। पाकिस्तानी नौजवान चाहे दुनिया के किसी भी कोने में हो, लेकिन पाकिस्तान की पहचान बनने की जो जिम्मेदारी अपने कंधों पर उठाए हुए हैं उसे पूरा करने की हमेशा कोशिश करते हैं, और आज के एपिसोड में हमने आपको उन चंद पाकिस्तानियों से मिलवाया भी है। अगले एपिसोड में एक नए टॉपिक के साथ आपसे फिर मुलाकात होगी, तब तक के लिए सना पाकिस्तानी को इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।